नहीं। देखे राजा तहन खड़े हो जाए घोड़ा, चिहो हो, फर, फर, फर। हाँ, घोड़ा निकालत रहे तेला, रंजीत देख डारिस गा। रंजीत देखिस अउ कथे, "बड़े भैया, कहाँ जात हस?" कथे, "मोर सन आज मत जा रंजीत, मोला गुरुजी अकेला बलाए हे जी।" तब तो छोटे भाई हे। रंजीत कथे, "संघरा भोजन पाथन, संघरा शयन करथन, संघरा कन्हो डहर जाथन, अउ आज मैं तोर सन नी जाहूँ भैया, महूँ जाहूँ," कहिके वहू घोड़ा निकालिस अउ चघ गे घोड़ा म गा। अउ छोटे भाई हे, चघ गे कइसे करे? "ले, मोर सन जाए बर जाबे, लेकिन जेकर मैं रोकहूँ, तेकर रुक जाबे रंजीत। गुरुजी मोला अकेला बलाए हे जी, अउ तहू जाबे साथ में, तब गुरु केहे तेकर अपमान होही।" कथे, "ले ठीक हे भैया, जेकर रोकबे तेकर रुक जाहूँ।" दोनों झन घोड़ा म बइठिन, अयोध्यापुरी गुरु आश्रम जाए लग गे। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ा ना लागे राम। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ा ना लागे राम। मोर गर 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 घोड़ा दौड़ा ना लागे भैया। मोर गड़ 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 घोड़ा दौड़ा ना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाते, विशाल बरगद के रूख रहय तिही छांव में घोड़ा रोक दीन गा। घोड़ा रोकिन, बागन बांध दीन अउ रंजीत ल कथे, "रंजीत, ते इही कर रह, अब मैं गुरु तपोभूमि से आत हंव।" कथे, "हव बड़े भैया।" उही कर बइठे हे। सोनजीत पहुंचे लग गे त खदर के कुटिया रहा, तेमे गुरुजी माला जाप करत हे, भगवान के आराधना करत हे। ओतकी जुवार सोनजीत पहुंचिस गा, अउ पहुंचिस अउ जइसे कुटिया म प्रवेश करिस हे, प्रणाम करिस, "आगे सोनजीत?" कथे, "हव गुरुजी।" "ले बइठ, बइठ।" अउ बइठिस हे, कहिस एकर मन में संशय हो गे, काकर? ये रंजीत के। अरे दोनों झन के गुरु हे, अब एके झन एला काबर अलग बलाए हे आज? रहा तो कहिके ये पाछू पाछू ये चल दिस गा, खदर के कुटिया हे। गुरुजी बइठे ओती मुंह करके, रंजीत बइठे एती मुंह करके, अउ खदर के कुटिया हे, पाछू म जाके सपटे। रहा तो का बताही? कहे लगे, "बेटा, तोर 12 साल ले मंत्र दे रहेंव, ते मंत्र ल बता।" सब ल बता दिस गा। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। कथे, "बेटा, 12 साल ले एकर साधन करे हस, ते का मंत्र हे जानथस?" कथे, "महामृत्युंजय मंत्र हे, महाकाल। अउ एमे अतक पावर हे, हे नी, तोर जीव निकाल के दूसरा मुर्दा शरीर में डाल देबे, वो जी जही अउ तोर ठाठा मुर्दा हो जाही।" अइसे किहिस गा, एला सुनत रहय वो पाछू वाला। ये ददा, ये मंत्र ल मोला नी दे रिहिस हे, लेकिन वो सुन डारिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुंहर मंत्र ल शांत करो, हैं? ओए। फोन करहू त ओती जाके करहू कथे। एकर गड़बड़ हो जाही। एके झन रहन माइक वाला भर। तहन दूसरा मन हा, वो मन थोरे आई थी ओती ले। हाँ, वो बइठो, चुपे बइठो दादा। हे नी, ये मोबाइल हे झंझट हे गा। आजकल पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे, बाप अउ बेटा में प्रेम नहीं हे, हे नी, परिवार में प्रेम नहीं हे। काबर? वो अतका बड़ मोबाइल के सेती। घर वाला दिन भर हर हट कट कट होत कमा धमा के आत हे, बने, हे नी, हाँस के पानी दिही कबे त नहीं दे। रसोई कमरा में बनात हे, भोजन बनही त नीचे ले मैसेज कर देथे, "खाना खाओगे क्या जी?" आई, अब ओला मैसेज करबे, भूख मरत हे बिचारा, अउ ओला कहत हस, "खाना खाओ जी," कही, त वो खाऊं कही? भाई, नहीं खाऊं कही दी। हे नी, त मैं खा के सो रहे हूँ, कहा, "खाओ, सो त मर जा," कही। प्रेम होही? आजकल मोबाइल हा पति अउ पत्नी में दुराव करत हे। कइसे? हाँ, एके बिस्तर में पड़े हे, ओती ओ मुंह करे हे, ओती ओ मुंह करे हे, वो अपन संगवारी मैसेज करत हे, वो अपन संगवारी मैसेज, वो मैसेजेच करे में नींद पर गे। जा, पति अउ पत्नी में ये दुराव आ जात हे। बाप अउ बेटा में बात नहीं हो, मुंह भर गोठियाबेच नहीं, तब कहाँ समस्या हल होही? ते कइसनो क्रोध हे पति हा, हे नी, एक लोटा पानी धर, मुंह ल ढांक, हे नी, तगा, मुंह ल ढांकना हे, तइसे माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। ये मर्यादा से मुंह ल ढांकबे नी, अतकीच में वो कतको पन अधर्मी आदमी रहेगा, कतको पन खराब आदमी हे, कोनो ल माने नहीं, तेकर करते ऐसे मुंह ल ढांक ले। ओकर मन में, हाँ, संकोच हे, अरे, मोला देख के मुंह ढांकत हे भाई। मर्यादा ओकर मन में दया नहीं हे तब कबे। कइसे? हाँ, वो कतको पन शराबी हे, ते मांग भरे हा, वहां भर चूरी, अउ मर्यादा से मुंह ल ढांक के रेंगबे नी। ओ माता जी आत हे कही वो। हाँ? ओकर नशा नहीं उतरही त कबे ते। अब तिही चल चल बल बल भिड़े हे तब काला वो शराबी हे। नहीं अंते तंते कही। कइसे? भई, एकर तरीका हे कम से कम। हाँ, मर्यादा ल बना के रखो, अउ कतको पन, हाँ, वो खराब आदमी नहीं ते, ते मर्यादा से रबे नहीं, तोर कर बासे नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला बना के रखो, मुंह ल ढांक के एक लोटा पानी धर के जा, ले न भोजन पा ले। वो अतका खवइया की हे नहीं, नहीं खांव कही त अतका कन तो खाही, ले लान डारे हे ते दे कही। अउ ते मैसेज करबे, तोर ददा के नहीं लागत हे। मैसेज करे बर लाने हे, धुन तोला रांध के दे बर लाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल इमे दुराव हो जात हे, तो समय में काम करो। मैं नहीं कहत मोबाइल मत देखो, टीवी मत देखो, समय में। अउ झंझट ला धरे चल। हे नहीं? हाँ, तो ये चीज ला सब ला बना के रखो। हाँ, अपन जो प्रेम बनत हे गृहस्थी जीवन में, ओकरे बर तो एके संग रहन ददा, हे नहीं? नहीं तो पत्नी कहाँ शादी कर ले, भाग जा कन होता। तोला मोबाइले देखना हे तब एके संग रकार हंस। गृहस्थ जीवन ला बने बनाना हे, हे नहीं? तो ये झंझट ला अपनाओ झन जादा, समय में उपयोग करो, बात अलग हे। पति घर में आ गे तो मोबाइल बंद कर, समय में तोला फोन करना हे त करना हे। जेकर से बात करना हे तेकर से करत नहीं हे, अउ जेकर से नहीं करना हे तेकर से करत हे। एकरे सेती आजकल टूटा दान होत हे। ते काकरो संग, हाँ, आधा घंटा ले उपरहा बात कर देन, पड़ाप पड़ शुरू हो जाए। हाँ, ले टूरा ते बात करबे तो छोकरी मइके भाग गे। दिन भर फोन में लगे रहते त हमन का करे रहबो, हम भाग नहीं रहत ते। जीवन उही में बिगड़त हे, एला समझाओ। कम से कम अपन जीवन ला बने बना के रखो। जेकर बर ते आ हे, जे तोला बिहाव करके लाने हे, ओकर बर तोला समय नहीं हे, त दूसरा बर अउ समय दे सकथस? नहीं दे सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वक्त के हिसाब से काम, एक गुरुजी ओला मंत्र बताए लगे, बेटा, ये मंत्र ल जपबे ना, त तोर प्राण ह निकल जही अउ दूसरा मुर्दा रही तेमे समाहित हो जाही, वो जीवित होही अउ तोर ठाठ मुर्दा हो जाही। फेर मंत्र प्रयोग करबे, ये मंत्र ल पढ़बे, अइसे कहत रहिस गा, हे नी? ओ जाए वाला मंत्र ल बताइस ओला। हाँ, ये मंत्र ल पढ़बे त तोर आत्मा निकलही अउ दूसरा शरीर में प्रवेश कर लेही। तोर ठाठ मुर्दा हो जाही अउ वो मुर्दा रहिते हे जीवित हो जाही। बस, होगे किहिस गा, अउ होगे किहिस त सबते रहते हा। ये बबा निकलही पकड़ा जाहूं कहिके पल्ला भागिस ओ। अउ जाके जेकर घोड़ा रहते करा के बइठ गे। ये जाए वाला मंत्र भर ल पाइस ओ। तब सोनजीत कथे, गुरुजी, ये तो अपन शरीर ले बाहर जाए वाला मंत्र हे, पुनः अपन शरीर में आना हे तब, तब ये मंत्र ल पढ़बे बेटा, तब पुनः शरीर में अपन आ जाबे। दे, ये सपट के सुनिस ते एके ठन ल पाइस, अउ सोनजीत ह साधन करिस ते दोनों मंत्र ल पाइस, जाए वाला घलोक अउ आए वाला घलोक। अब ये सपट के सुनिस त जाए वाला भर ल पाइस, जाके सुन के बबा, बड़ जान मंत्र हे बबा, अइसे कहाथे। अउ प्रणाम करिस, देख बेटा, प्रयोग कर सकथा, ये मंत्र ल कोनो ल बताबे मत, नहीं तोर प्राण संकट में पड़ जाही। कथे, हव गुरुजी, प्रणाम करिस, अउ आथे, अइसे त ये कहीं नहीं जानो कहे सही सुते हे। ए दोखहा सपट के सुने हे ते, चोट्टा। उला सोधे मंत्र कथे, सपट के सुनथे ते। वो गुरु के आघू म नहीं जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा मंत्र ल पाय, आधा मंत्र ल पाय रहा। हे नी, सोनजीत के आत्मा खुल्ला हे भाई, ये कही, काबर बला रही बड़े भैया? कथे, नहीं, एक ठन मंत्र के साधन करत रहा। त का मंत्र हे? चल तो बता। वाह, मंत्र ल नहीं बताए जाय जी, साधन करे हन त। हे नी? हाँ, कबे त प्रयोग करके देखा दूं भाई। त का वाला हे? अरे मरे रही ते जी जही, अउ मोर ठाठ मुर्दा हो जाही। वाह, मरे रही ते जीही कहात, जानदार हे जरा। अउ जिद करत, त मंत्र ल नहीं बतांव भाई, प्रयोग करके बता दूं। त कहाँ प्रयोग करबो? अरे एको ठन तो मरे मुर्दा होही जंगल में, चल के एको ठन जीव होही, खोजबो। घोड़ा बागन धरे हे अउ जंगल में खोजे लगे मन, मरे मुर्दा खोजत हे, कोई जीवित मरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका मरे परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजगर ल देखे त कथे, बड़े भइया सोनजीत, ओ दे अजगर मरे परे हे। कथे, बस, देखबे, मैं मंत्र पढ़त हों, अब ये ठाठ गिरही त घबराबे मत। कथे, ले ना पढ़ के बता। ये सुंदर रहय अजरहा हो, हे नी? मंत्र सही प्रयोग करिस, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हाँ, मंत्र प्रभाव से वो तो साधन करे बिचारा। जइसे मंत्र पढ़िस हे, शरीर से आत्मा निकल गे, ये ठाठ गिर गे, अजगर मरे परे रहय तेमे प्रवेश हो गे सोनजीत के आत्मा। हाँ, अजगर सलमलाय लग गे गा, मुंह ल फारिस। रंजीत, देख, ये मंत्र सच्चा हे भइया, मैं प्रयोग करेंव, साधन करेंव, ते सफल हो गे। हे नी, ये अजगर मरे रहिस ते जी गे, अब मोर ठाठ मुर्दा परे हे, देख, कहिके नाचे लग गे गा, अजगर बने रहय सोनजीत के। तब ऐसे तेरे ज्ञान बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। खड़े हो गे सांप। कि देख रहे हो, सांप निकले हे, अंते ल देखथस। अजगर खड़े हो गे, ओ सोनजीत मरे रहय, हे नी अजगर, तेमे प्राण ओकर चल दिस, सोनजीत अजगर बने नाचत हे। एला देख डारिस रंजीत कथे, अरे, ये तो मंत्र सच्चा हे, अउ एकर शरीर हा परे हे, इही मौका ल मौका हे। कइसे? मोला थोरे राजा बनही, राजा त इहीच बनही। त शरीर के पहचान हे, आत्मा के थोरे पहचान हे। इही मौका ल मौका हे, एकर शरीर में मैं खुसर जाथंव, अउ अजगर बने ते सोनजीत ल कुटी कुटी गोंद देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में एकर प्रतिशोध हो गे। कइसे? उही लइका ल गोदना म ले हे, देख महतारी, भिखमंगा मत बनस बेटा, तोला बेटा बना लेथन कहि। देख, उही भाई ह बड़े भाई पीठ में छुरा गोभे बर तैयार हो गे, राजपाट के अब्बड़ लालच। हे नी, ये मंत्र अउ प्रयोग करत हन, तेला मैं अउ सोनजीत जानत हन। ये अजगर बने हे, तेला दूसरा थोरे जानत हे। अउ आत्मा के थोरे पहचान, शरीर के पहचान हे। हे नी? गोंद देथों कहिके, ये तो चोरा के मंतर ल पाय रहय ददा। अपन ठाठ ल छोड़ दिस अउ सोनजीत के शरीर में खुसर गे अउ निकालिस तलवार अउ दौड़े लग गे अजगर, नाचत रहय तेकरे करा। देख डारिस गा, कथे वाह रे रंजीत, धोखा से गुरु के मंत्र ल अर्जन करे। आज मोर करके मोला मारे बर दौड़ात हस। चल तोर शरीर में जा, मैं अपन शरीर में आहूं। कहे लग गे रंजीत, सोनजीत के शरीर ल धारण करे। कहे लग गे, बाबू, ये शरीर ल फोकट धारण नइ करे, तोला मौत के सैया म सुताहूं अउ अयोध्या गद्दी में बइठहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तगा दौड़ाय लग गे गा, प्राण लेके सोनजीत हा। तब बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों राम, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तलवार ले दौड़त रहय, प्राण लेके भगवान के आराधना करिस, प्रभु मोर प्राण ल बचा ले, जेला भाई समझेंव तिही मोर दुश्मन बन गे। विशाल भिंभोरा रहय तिही भिंभोरा म खुसरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। खुसर के भिंभोरा म त काला मारे सके, कइसे करों एला, जीवित नइ छोड़ सकंव, एला मारहूं तभे राजकाज मोला मिलही। खड़े हे, उही डहर ले बनवासी मन आइन, कमार भुंजिया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कमार भुंजिया मन देखिन त राजकुमार हे, किरीट मुकुट लगे हे, कहे लग गे रे बनवासी, प्रणाम राजा साहब। चलो, एला कोड़ो, इहां अजगर खुसरे हे, हे नी, एला मारना हे, कोड़ो। हाँ, अउ रहे कमारिन ते मन कथे, फोकट आने तिल दई, हमन खेदा गे रहेन, दूसरे बाट ले नइ जा रहे ते, ई बाट जाबो, ई बाट जाबो के। अब फंस गे, का करे, राजा के डर, बबा के डर। कोड़ो, कोड़त रहय, त अजगर भीतरी ले, हाँ, भगवान ला आराधना करिस, प्रभु, मोर प्राण ला बचा ले, मंत्र तंत्र सब तोरे कृपा हे, तोरे मंत्र साधन करके जंजाल में फंस गे, कृपा कर देते, मोला मार दिही, कोड़त हे, ये भिंभोरा ल कइसे करंव? त अजगर भीतरी ल देखिस नी, त भगवान के कृपा देखो, एक ठन सुआ मरे परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मिट्ठू मरे परे रहय। अब अजगर देख डारिस त मंतर ल जानत हे, शरीर ह भले अजगर के, लेकिन आत्मा ह सोनजीत कुमार। फेर मंत्र पढ़िस ओ, अजगर के शरीर ल छोड़ के वो सुआ मरे हे तेमे डाले बर गा। तब जइसे मंत्र प्रयोग करिस, हाँ, अजगर से प्राण निकल गे अउ सुआ मरे परे रहय, तेकर ऊपर पर गे। वो सुआ मरे रहय ते टें टें कहिके बइठ गे मउहा रूख में। एती ल देख ना, वहां तेल देखथस। ये दे, अब इहां कहां खोजतेन, हमर गांव लाने हन सुआ ल। मरे रहय मिट्ठू, तेमे प्राण चल दिस, सोनजीत ह सुआ के शरीर में प्रवेश करिस। कइसे? अउ उही कर मउहा रूख में जाके बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठिस हे, तब एमन कोड़िन, कोड़ के देखथे त अजगर सलमलात नइ हे, हुतरे ओला, पराने नइ हे, थोरे गड़बड़ हे। कमार मन धरिन अउ निकाल दिन, ए दे महाराज, ये तो मर गे हे काला। अरे अभी इहां प्रवेश करिस हे, तब ले मरे मुर्दा ल उठाइस तलवार अउ गोंदत रहय। एला देख के सोनजीत सुआ कथे, वाह रे दुष्ट रंजीत, ते धोखा से मोर शरीर ला धारण करे, ते कहत होबे मार देबे कहिके। मारने वाला, बचाने वाला भगवान हे भइया। भगवान तो मोला दूसरा तन दे दिस अउ। अइसे कहिके ओ मिट्ठू गोठियाइस नी, काबर तन ह मिट्ठू के, आत्मा ह तो मइनसे के, मइनसे बरोबर गोठियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो एकर मन में क्रोध हो गे, अरे, ये तो सुआ तन पा गे। फेंक के मारिस तलवार में, त मिट्ठू ल कहां परी? ए रूख ले ओ रूख, ओ रूख ले ओ रूख, उड़ाय लग गे। बिना मारे ला नी छोड़ों कहिके कुदात हे रंजीत, सोनजीत के शरीर ला धारण करे हे। उड़ते उड़ते सुआ निकल गे जंगल में। सोनजीत कथे, जब तक ये सुआ ल नी मरवाहूं, तब तक मैं सुरक्षित नी हों। घर पहुंचे लग गे, त शरीर ह तो सोनजीत के, हे नी? रंजीत के आत्मा ह रंजीत के। हाँ, गिस पिता ल प्रणाम करिस, प्रणाम पिताजी। अरे, रंजीत तो घलोक साथ में गे रिहिस का? कथे, नहीं पिताजी, मोर साथ में नी गे हे, कहि दिस, उही रंजीत हे। शरीर ह सोनजीत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिस, मोर एक ठन निवेदन हे। कइसे? जतका इहां शिकारी ना पिताजी, ओ मन ला, हाँ, सुआ पकड़े के आर्डर दे दे, सुआ। हाँ। तब तो कथे, बेटा, तोला सुआ पोसना हे, ते एको ठन मंगवा देथों। काबर सब शिकारी? नहीं, पोसे बर नहीं, त कइसे? मुरकेटे बर ही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राजा कथे, बेटा, हमर नगरी ल अवध कथे, इहां कोई जीव बध नहीं होय, तेकर नाव अवध हे, अउ ते मारे बर सुआ। पिताजी, अगर ऐलान नहीं करवाबे, त मैं कटारी मार के मर जाहूं। कइसे? एक झन बेटा हे गा, पुत्र मोर। राजा का करे, पुत्र के मोह म फंस के ऐलान करवा दिस। सुनव, सुनव, जतका इहां शिकारी हो, तेमन सब सुआ पकड़ो, जाल खेलाव। एक सुआ के 1000 इनाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक सुआ के 1000 इनाम हे। कइसे? कते 200 म नींदे बर जाही। वो शिकारी नहीं हे, तहू मन चोप फांदा, घिटी फांदा खेलत हे। चलो रे, एको ठन तो चटक जाही दादा। कइसे? अयोध्यापुरी म कभी उसने नहीं करे थी, हाँ। खेले लग गे, जाल खेले हे बड़े बड़े। आय सुआ मन गा, दर्जन के दर्जन, टें टें कहिके बइठे, चटक जाय। हाँ, कथे, अउ का हो, चटक तो गे। लेगे, देखे सोनजीत सुआ नहीं होय, मुरकेट जाय, कोनो सुआ होय, मार। आज अयोध्या में बध शुरू हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, ये बात हा सोनजीत सुआ ल पता लग गे। तब आत्मा भले, हाँ, मइनसे के, शरीर ह सुआ के, अउ सुआ तन ल धारण करे, एकरे सेती आज मोर सेती दूसरा निर्दोष सुआ मन मरत हे। कइसे करंव? आत्मा वही रहता है, काया बदल जाते। आत्मा सुआ मन बइठे रहय एक जगह। उही सुआ हा, सोंजी सुआ उतरिस गा उंकरे कर टें टें कहि। अउ बइठिस तब कहे लग गे, "अरे सुआ हो," अइसे कहिस मइनसे बरोबर। वो सुआ मन कथे या, हमन कइसे टेटे मेटे कथन, ये मइनसे सही गोठियाथे यार, हे नी? हाँ, बकन गोठे मिर्चा खाथन त गोठियाथन। अब ये सुआ कइसे गोठियाथे? कहे लगे, "देखो भइया, मोला गुरु वशिष्ठ के आशीर्वाद हे, एकरे सेती मैं वेद पाठन कर सकथों, वेद पुराण के व्याख्यान कर सकथों, मोर में पावर हे, मोला आशीर्वाद दे।" त कइसे हमर से मिले हस? कहे लग गे, "अयोध्यापुरी के सिहार में मत जाहू, उहाँ जाल खेला हे, फल फूल के लालच में जाहू, प्राण संकट में पड़ जाही।" एकर सेती आप मन ल बतात हंव के अयोध्या के सिहार में नइ जाना हे, उहाँ जाल खेले, एक सुआ के 1000 इनाम, अब पकड़ा गे ते सुआ नइ बाँचे, ओला मुरकेटथे। हाँ, त उहाँ मत जाहू। वो सुआ मन कथे, "हव भइया, अच्छा करे बताए ते जी, नइ जान के।" एक दिन नइ गिन, दू दिन नइ गिन, फल फूल के लालच में तीसरा दिन टें टें कहिके गंगाराम नाम के शिकारी रहय एक झन, वो जाल ल खेल दे रहय अउ जाल ल खेल के घर आ गे। कइसे? फल फूल के लालच में गिन गा उही सुआ मन। टें टें के जइसे बइठिस हे, झांप ले जाल ह तोपा गे, अउ कूदे त अउ फंसे, अउ कूदे त अउ फंसे, अल्लर हो गे 12 ठन सुआ मन। एक दूसरे ल दोष लगाथे, "तिही त गे हस रे, तिही ह।" सबो झन तो आए दोकहा मारे बर कहे। लालच में फंसे रहय सबो झन। अब फंसे रहय, ओतकी जुवार सोंजी सुआ उही डहर ले उड़त जात रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा उड़ते उड़ते जात रहय, तेले फंसे रहय, ते सुआ मन कथे, "बा, उही ते बताय रहिस सुआ जी, चिल्लाव जी। ये भइया, हमला बचा लेते जी, ये सुआ भइया," कहिस तब तो आके बइठिस गा टीप में, वो तो जाल ह गिर गे रहय। सोंजी सुआ, टें टें कहे, कइसे? तुमन ल कहे रहेंव, काबर आ? का करन भइया, पक्षी के जात हन। जाल में फंस गेन जी, हमर प्राण ल बचा लेते, दया कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुआ कथे, "देखो भइया, तुमन पक्षी हो ना, तइसने महूं पक्षी हों। जाल ल काटे के पावर मोर म रहितिस त तुमन तो 12 झन हो, नइ काट डारतेंव। ये काकर कुकुर ए हो? जाल ल काट नइ डारतेंव।" अइसे कथे, "कइसनो करके बचा न भइया।" कथे त ये सोंजी सुआ कहे लगे, "जाल ल काटे के पावर नइ हे मोर। हाँ, लेकिन मैं कहत हों तइसे करबो ना, त सबो के प्राण बाँच जाही।" त कइसे? "ऊपर जाल में महूं फंसत हों," किहिस ये सुआ, "ऊपर जाल में महूं फंसत हों।" त तरी म रहय ते सुआ कथे, "अपनो फंसही त हमन ल काला छोड़ही भइया।" त एक झन अउ रहय ते कथे, "फंसन दे, हमन मरबो त अपना मरही," कहा। कई झन मुसने अपन मरत हे त मरे, दूसरा ले ले मरही हो। कइसे? स्वार्थी हे ना दुनिया। त ऊपर जाल में मैं फंसत हों, त एक झन कथे, "तहूं फंसबे त हमन ल काला बचाबे।" त मैं आइडिया बतात तइसने करहूं। कइसे? जिंदा सुआ के कीमत हे, मरहा सुआ के थोरे कीमत हे। तब जइसे शिकारी आही ना, सब मरे के एक्टिंग कर दूं। अइसे किहिस गा। त एक झन कथे, "टेटे मेटे त भक ले दिस एक ठन सुआ, दोकहा मरही ते टेटे मेटे कही। मरे के एक्टिंग करना हे, चिंचाव नहीं।" हाँ। तहन कइसे होही? वो जाल ल काटही, जिंदा सुआ के कीमत हे, मरहा सुआ थोरे लेगही, अउ जाल ल काटही, अउ तरी डहर फेंकही, अउ तरी म गिरहू तब वो एक दैनी कहे ना। त एक झन कथे, "अतक धुन पिरही, नी पिरही जी, त एको कनी पीरा नी सहिबे कहे मैं।" सुआ सुआ म, हाँ, देख कतका सुनता बंधात, हित या अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु पक्षी घलोक जानथे। कइसे? ए बात हे ददा, सोंजी सुआ आइडिया बतात। मइनसे तन हे ना, मइनसे आत्मा हे। कथे मरे के एक्टिंग करबो, कोनो जाल ल मत छोड़ू, चमचम ले धरे रहू, मरे असन कर दू। अउ जाल ल काटत जाही, तरी डहर फेंकत जाही। कइसे? सब्बो झन के जाल ल काटही, तरी म फेंकही, आखिरी में रहूं, मोरो जाल ल काटही, महूं ल फेंकही, अउ तरी में फेंक गिरहूं ना, तहन फटर ले घांव एला बजहूं पंख ल, तहन एके घांव सब झन उड़ जबो, सबके प्राण बांच जाही। ओ सुआ मन कथे, "जोरदार आइडिया हे यार," कहा। अइनी उसने बतात रहय, अउ शिकारी आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकारी आइस तहन ये सोंजी सुआ देख डारिस ऊपर में रहय। ये सुआ कथे, "आवत हे," किहिस गा। रोय किहिस तहन चुप, सब एक्टिंग करे हे। मरे के एक्टिंग, त जियत रहिथे एको ठन हरकत करबेच करथे। जियत रहिथे मरे असन भले एक्टिंग करत हे, लेकिन एको कनी तो हलचल रही मन में। तरी म रहय ते एक ठन आँखी ल अइसे उघारे। तरी म सुआ कते करा आहे कहिके, त दूसरा देख डारिस, तोर आँखी ल फोड़ दूं, तोर सेती हमन ल मरवाबे। नी बइहा, देखत हों कते करा आहे कहिके कहा। ओ सुआ चुप, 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 मिटका दिस। अउ जगिस गा, अरे पक्षी फंसे हे, अउ मैं आत हों त हलचल में तो उड़तिन एमन, कइसे हलचल नइ हे? अइसने में देरी होगे का मोला वही में, अइसे कहिके रुख में चघत रहय, त तरी वाला कहय, तरी के सुआ, चघत हे, चघत हे, चघत हे कहय, त बीच वाला कहय, चुप नइ रह, जानत तो हन, चुप रह, तोर सेती मरवाबे अजरहा कहय। त नहीं भइया, बतात हों कहय। चुप मिटका दिन, अइस अउ हलइस गा, हलइस त सब मरे के एक्टिंग कर दिन। गंगाराम शिकारी कथे, फोकट होगे आज मोर मेहनत हा। एक सुआ के 1000 इनाम, 12-13 ठन सुआ फोकट होगे। कहाँ-कहाँ मैं चल देंव गा, रेहे रहितेंव त जिंदा पातेंव कहिके, वो तो जाल ल धरे रहय एमन, अइसे छिये।